नमस्कार, हम बनी अमरजीत कुमार गिरी। रहुआ देख रहल बानी भोजपुरिया झकोरा। सबसे बड़ा खबर बा कि जे भी प्रवासी मजदूर अपन घर आइल बा उ कैसे बा, उ का खाता पियता, ओकर परिवार कैसे जियता, केहू के चिंता नहीं है। बस सबे पार्टी के यही चिंता बा। सबे प्रत्याशी लोग जे चुनाव लड़े के तैयारी करता, जे पूर्व प्रत्याशी बा, सबे लोग के एक ही चिंता बा कि कैसे हम जीत जाएं, कैसे हमार पार्टी जीत जाओ, कैसे हम सरकार बना ली। लेकिन रोजगार के दृष्टि से, रोज शिक्षा के दृष्टि से, स्वास्थ्य के दृष्टि से केहू के लगे कोनो रोड मैप नहीं है कि शिक्षा में कैसे सुधार होई, स्वास्थ्य में कैसे सुधार होई, रोजगार कैसे दियाई। जे पहले से बेरोजगार बा ओकरा के रोजगार कैसे मिली। सबे प्रवासी मजदूर लोग अपन घर आइल बा, सबे डिप्रेशन के शिकार बा, सबे तनाव में जी रहल बा। लेकिन एकरा के देखे वाला के बा, केहू नहीं है। लेकिन रउआ सबे के भी आदत हो गई बा, का करें, लाचार बानी सन। इलेक्शन के समय बा, वोट दिहल जाई, सरकार बनी, अब फिर से अपन झोरा बोरा लेके स्टेशन पर पहुंच चलल जाई। फिर केहू दिल्ली, केहू गुजरात, केहू मुंबई, महाराष्ट्र, केहू तमिलनाडु, केहू बेंगलोर। आदत हो गई बा। जात पात के नाम पर वोटिंग की आदत हो गई बा। जब तक जात पात के नाम पर वोटिंग हुई तब तक सुधार संभव नहीं है। ना शिक्षा में सुधार हो पाई, ना स्वास्थ्य में, ना ही रोजगार के रोड मैप बन पाई। जरूरी बाकी ए विधानसभा चुनाव में जात पात के नाम से ऊपर उठ के वोटिंग होके, चाहे वो व्यक्ति कोनो पार्टी से होके, ओकरा अंदर क्वालिफिकेशन होके के चाहे, कुछ बदलाव कर सको, इतना ओकरा अंदर क्षमता होके के चाहे, तबे जाकर के सुधार जौन बा, चाहे स्वास्थ्य में होके, शिक्षा में होके, चाहे रोजगार में होके, तबे बदलाव संभव बा। जब तक जात पात के नाम पर वोटिंग हुई तब तक सुधार नहीं हो सकत, ई माने के पड़ी। हमनी के जात पात में सबे बट गइल बा। सबे जात पात के नाम पर कि फलानवा जाति के वन हमका के वोट दे दे, और हमरे जाति के वन हमका के वोट दे दे, और फलानवा पार्टी से वन हमका के हम वोट दे दे। पार्टी और जात पात के नाम से ऊपर उठ के जब तक वोटिंग ना हुई तब तक सुधार संभव नहीं के। तब तक झोरा बोरा लेके हमनी के ढोवाई के पड़ी। जरूरी बा कि जात पात के नाम से ऊपर उठ के वोटिंग होको, एगो अच्छा व्यक्ति के चुनाव होको, जौन परिवर्तन ला सके, जौन विकास कर सके, जौन स्वास्थ्य में सुधार कर सके, शिक्षा में सुधार कर सके और इस स्वास्थ्य में सुधार कर सके। ऐसा व्यक्ति की आवश्यकता बा। 30-30, 40-40 गो चुनाव लड़े वाला लोग अभी विधानसभा चुनाव में कूद गइल बा। लेकिन के कैसे जियता, के कैसे खाता पियता, एक चिंता केहू के नहीं के। बस हमरा के वोट दे दी लोग, हम बहुत निमन बनी, हमरा के वोट दिल लोग। अरे 50 साल से सब निमने लोग आवता, बाउर के आइल बा। तब वो हालत ई बा कि आज रोजगार खातिर लोग भटके के पड़ता। आज अपन घर द्वार छोड़ के, अपन परिवार छोड़ के बाहर में रह के पड़ता। सरकार चाह के का रोजगार की व्यवस्था अपना के यहाँ नहीं कर सकत, हो सकता रोजगार की व्यवस्था, फिर सरकार काहे नहीं कर पावत। रउरा जन प्रतिनिधि के चुनत उस सवाल विधानसभा में काहे नहीं के उठावत कि रोजगार के व्यवस्था होके के चाहे बिहार में, इंडस्ट्री लागे के चाहे बिहार में, प्लांट लागे के चाहे बिहार में, कृषि जौन बा सबसे बड़ा फैक्ट्री बा कृषि, उनमें सुधार होके, युवा लोग के कृषि से जोड़ल जा, युवा लोग कृषि से जुड़ के रोजगार करो। आखिर एक रोड मैप तैयार कब हुई।